ଅପା ସଖୀ ଅପାଲୋ ସେ କଣ ସତରେ ତମକୁ ଭଲ ପାଇକିଲୋ? ବହୁତ ଭଲ ପାଆନ୍ତି। ଜୀବନଠୁ ସତ କହୁଛ? ଆଲେ ଏ ଅପା ସଖୀ ସେ ଯଦି ତମକୁ ଭଲ ପାଉଛନ୍ତି ତାହେଲେ ଏଇଠି କିଛି ସମୟ କଥାବାର୍ତ୍ତା କରୁନ। ଠିକ ଅଛି ମୁଁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଚାଲି ଆସିବୁ। ଶୀଘ୍ର ଆସିବା ହେଲା। ହଁ ଠିକ ଅଛି ଏ ସଖୀ। ଅପା ହଁ କାମ ସାରିକି ମାନେ ବୁଝିପାରିଲନି କୋଉଟା? ଚୁମ୍ମା ହଁ ଠିକ ଅଛି ଦେଇଦବ ଯେମିତି ତା ଓଠ ଫୁଲିଯିବ। ଠିକ ଅଛି ଠିକ ଅଛି ସଖୀ ଟାଟା ଟାଟା ବାଏ ବାଏ ଟାଟା। ଶୀଘ୍ର ଆସ। ହଁ ଠିକ ଅଛି ସଖୀ ଆସୁଛି। ଏ ପ୍ରିୟ ଦିବ୍ୟା ସେ ହେଲେ ମୋ ସଖୀ ସହଚରୀ। ଆଲୋ ସେଥିପାଇଁ ତ ମୋତେ ଦେଖି ପାଟିକୁ ଅଙ୍କା ବଙ୍କା କରୁଛନ୍ତି। ଆଜି ପରା ତାର ସେ ଅଙ୍କ ବଙ୍କ କରିବାର ଦିନ। ହଁ ସେଇଥିପାଇଁ ବୁଝିପାରିଲ ନା? ହଁ ହେଲା ବୁଝିପାରୁଛି ଯେ ହେଲେ ହେଲେ ମିଳନର ଋତୁଟା ଆସିছে ଦିବ୍ୟା କଣ କରିବା? ମୁଁ ଜାଣିନି ପ୍ରିୟ। ତମେ ଜାଣିନ? ଆରେ ଏଇ କିଛି ସମୟ ପୂର୍ବରୁ ପୁରା ତମ ପ୍ରେମଟା ଖାଲି ଉଛୁଳି ପଡୁଥିଲା ବି କିଛି ଜାଣିନ? ଜାଣିନି। ଆସ ହେଲେ ହଁ ଦିବ୍ୟାଲୋ ହୋ कोई जाओ अछि ए फूल हसु अछि ए कोइली गाउ अछि मिलनर जुआजी सते की आसीछि गुण गुण गीत गाई घर आसी अछि गुण गुण गीत गाई घर आसी अछि फूल फुले बसी चली खेलु अछि ए फूल हसु अछि ए कोइली गाउ अछि दिव्यालो कोई डाको छे जन्म गरुआ दुआ कहू छी सारी प्रिया म प्रिया छाती तले तुम देखिछि मुना पाखकु थरे आसी छुटी प्रवीण दिव्यार भाव प्रेम बास महकिब प्रवीण दिव्यार भाव प्रेम बास महकिब छाती तले रखी बिसाई ई फूल हसु अछि ए कोइली गाउ अछि ए फूल हसु अछि ए कोइली गाउ अछि मिलनर जुआजी सते की आसीछि गुण गुण गीत गाई घर आसी अछि गुण गुण गीत गाई घर आसी अछि फूले बसी चली खेलु अछि ए फूल हसु अछि ए कोइली गाउ अछि
ମୁଁ ମରି ଯାଉଥାଏ ମା ଆରେ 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 ମୁଁ ଏମିତି ସେମିତି ବତି ନୁହ ମୁଁ ସେଇ ଦିଆସିଲି ମାରିବା ବତି ନହେଲେ ଦୁର୍ଗା ପୂଜା ଲକ୍ଷ୍ମୀ ପୂଜାରେ ଜଲୁଥିବା ଲିଚୁ ବତି ଆରେ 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 ये ମା ତମେ ଏଇଠାନେ କାଇଟା କରୁଛ ଗो ଆମେ ଏଠି ପ୍ରେମ କରୁଛୁ ପ୍ରେମ କରୁଛ ये ମା ତମେ ନି जानबार केने ननी लक्ष्मी पूजा दिन पर प्रेम करबाटा मना है निषेध रे ननी କୋଉ ଶାସ୍ତ୍ରରେ ଲେଖା ଅଛି आहा हमर हिंदू शास्त्र रे लक्ष्मी पूजा न मना छे रे ननी କଣ ଲେଖା ଅଛି अरे गुरुवार दिन प्रेम करबाटा नहीं से गुरुवार दिन पिला छुआ के मारबाटा नहीं से हाँ ସେଇଟା ତ ସତ ଯେ हाँ हाँ ମୁଁ ତୁମକୁ ଚିହ୍ନି ପାରିଲି ये बुआ मोके नि चिनबार देखु छगो ए ननी मुई होछे कोट पदर नाटक खराब झियर गपर से चाक नहीं नहीं चंडालुनी कहमी मोर एंट्री गीत कहमी के तमर डाउट क्लियर ही जीवा ଶୁଣିବା ଟିକେ ଦେଖ हाँ हाँ ताल ने टिके बजाबो हाँ हाँ बजाबो धीरे धीरे चंडालुनी सुंदरी धीरे धीरे चंडालुनी सुंदरी मन गाना रे नाचे सत्य मन गाना रे नाचे सत्य थीरी ନା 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 ତଥାପି ମତେ ସନ୍ଦେହ ଲାଗୁଛି ସତରେ ମୁଁ ଆଙ୍କୁ ତ ଆଜି ପ୍ରଥମ ଥର ପାଇ ଦେଖୁଛି फिर भी संदेह लागू छे हाँ, हां हाँ। एंता हेले यार केन गीत गया सिरे बुआ गुटे जानी थिली कोई देली यार रे हां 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 ତମ ପରିଚୟଟା କଣ କହିଲ मोर परिचयटा कहबा को गले मुई हूँ छाई कलिजुगर चंडालुनी ए मकरह तमे से 2 क्लास बेले सोर करनु କଥାଟା चटी न मुंती हलो जे हेबेलर संगे गो तमे आर्मी ସତରେ हां हां ହେଲେ ମୋର ତ ମନେ ନାହିଁ मने नी पड़वा ना। जनता करी मने पका सिरे बुआ समलपुरी ने का मने पकाले हेबानी के गो हाँ? ए पिला मने तमे हसु छ जे तमर कथा नी जाने के सुनो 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 धंगरा पिला माने कहू अच्छे कथा लक्ष्मी पूजार 5टा सुंदर बारता तमर हेंता पिला माने नार देखी जैसा टुकेल मन के देखबा चक्कर ने तोरा तोरा बस केन दिने तार माँ बुआ जानले सेखी पकेबे टिके छानी छानी कर करबो आस्का गाबा आदा अन्ना मिले बाबा गारा आदा अन्ना मिले आस्का गाबा आदा अन्ना मिले बाबा गारा आदा अन्ना मिले तमर देवरी देखले जानता तमर भूतनी देखले सैता तमर देवरी देखले जानता तमर भूतकी देखले सैता लेडी झलका मोह मालका आखिर को जल ये मकरो ପ୍ରିୟ ପ୍ରିୟ दिव्या ମୁଁ ୟାକୁ ଠିକ୍ ଜାଣିଛି सତରେ ହଁ ଏ କିଏ ଜାଣିଛ ମୁଁ ତ ଜାଣି ପାରୁନି ଏ ହେଉଛି ଆମ ରାଜ୍ୟର ଗୁମାସ୍ତା ଏ କୁଳାଙ୍ଗର ମାୟାଧର ये बुआ मने चिनी गले मोर सुविधा ही करे बुआ তাহলে যাই কি ভালো করে দেখি আমি একটু অনুসন্ধান করিব আচ্ছা खूब कथा कोई देली के हां केले गछरे पति इसके पति आछटी के बचाबो ए टिकुदा मनोजदा सामंत आरु धीरज प्रतीक आरु स्वाधीन आसो आसो आर से हम ड्राइवर केंती गले से लोग भी आसो बचाबो बड़पति शांतपति सब आसो बचाबो ई माने धुरकुटा पिटसन ना ये बुआ चिनी जाना रे मुई हे माया धरे बोली करी कांता करसी रे बुआ ପ୍ରିୟ ପାଖକୁ ଆସିଲ
এই তো ସେ କଳି ଯୁଗର ଚଣ୍ଡାଲୁଣି ହଁ ୟାକୁ ଆମେ ଫୁଲ ଦୀପ ଚନ୍ଦନ ଦେଇ ଆମେ ପୂଜା ଅର୍ଚ୍ଚନା କରି ପଠେଇ ଦେବା ନିଶ୍ଚୟ ଦିବ୍ୟ ଅଡ଼େ କିନ୍ତୁ ଅଗରବତୀ ଜଳିବା ପାଇଁ ଦିଆସିଲି ଟାଣି ନ ସେଇଟା ତମେ ମୁଁ ଆଣିବି ହଉ ଆସ ଠିକ ଅଛି ଏ ବୁଆ କେନ୍ତା କରছি রে মানে তো অগরবতী খোঁজি গলে নে চন্ডা লুড়ি কে অগরবতী না পূজা পেবা লোকে হে তো লক্ষ্মী কে পূজা করবাতে ପ୍ରିୟ ଦିବ୍ୟ ଆରତି ଆରମ୍ଭ କରିବା ଆରେ ହଁ ଠିକ ଅଛି কেটা কে পূজা করব ପ୍ରିୟ ଆରମ୍ଭ କର ଆରତି କୁଞ୍ଜ ବିହାରୀ गिरिवर कृष्ण मुरारी की आरती कुंज बिहारी की गिरिवर कृष्ण मुरारी মামরে টিকে বচা হাগো তোমার মঙ্গল হবা আই রিকোয়েস্ট টু ইউ মদর বুয়া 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 তুমি মানে টিকে বচে দিয়ন হই দাদা মনে হ্যাঁ এমতি ধুরকুটা মার খাবো কে নাটগট করবো আর হ্যাঁ হয় হয় শুন তো হয় রে ননি তোর না তো জানিছে তোর না হেলা দিবিয়া আর তোমার না হেলা তোমার না মনীষ মনীষ হটা গোটে নাই ଆଉ অরিজিনাল না কহ ଆରେ ହଁ ପରା କହିଲି ପରା ହଁ। ଦିଟି ଗୋଡ଼ ଦିଟି ହାତ ଦିଟି କାନ ଦିଟି ଆଖି ଗୋଟିଏ ନାକ ଗୋଟିଏ ପାଟି ଥିବା ମଣିଷ ये बुआ आर से जेन तमे ड्रेन कर सजे हटा केतेटा ଗୋଟିଏ देखलो आज्ञा सच कथा कहि देला पिला बना रे एक नंबर मिला हाय गो हाँ। तमर दिल कथावार्ता के जीवन करिथिला हट्टा भी मुई जानसी मिसला ना बोले बना मिसला ना तो अबे हाँ बे चाले थर तोर सरला ना बकर बकरटा हाँ डरे देमी बोलु छबे হবে इटा आमर बर्तन छिले मोर केतनी केते भाई मारा मोर संगे अछन मुई डरबा पिला नहीं से अच्छा इच्छर बेन मोर स्टील बॉडी डाखामी इनु छाड़ी करी सीधा डाल घुमा पले बु अबे देखा बे हां देखो छ हाँ देखा देखा बाहर बाहर चारि छ 8 10 12 15 20 22 24 मोर स्टील बॉडी कंटा स्ट्रांग আছে কে জেনি ডরবা কে জেনি ডরবা বাহর না স্টিল বডি বাহরলা आग पटे नहीं पछ पटे नहीं खाली भगवान तो खाली हाड़ दिश 6 खंड हाड़ देछंती मांस उड़ी किछि नहीं बे तो देहरे सत कथा हेटा अपना समस्त देखि पारथिबे देखिछ के गो इलेक्ट्रिक खंभ को देखि इलेक्ट्रिक खंबा माने हमर लाइन खुटा इलेक्ट्रिक खंभ रे दीटी हाड़ आ मझी गोटे कंकाळ थाई एंती थीसी आ कोन लेखा थाए ताको विपद ओडिया ने विपद इंग्लिश ने डेंजर आई एम द डेंजर मैन अच्छा छोड़ेगा नहीं हाँ। छोड़ेगा नहीं हमको जो छेगा हम सीधा उसको करंट मारेंगे अच्छा हाँ हाँ है ना हाँ हाँ चाली थर जे सुनो तो हाँ हाँ अबे कौन भाई शीघ्र कह हाँ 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 ई जेन तमर गीत गोटे कहला नहीं के बढ़िया खुश लागला है अच्छा ए फूला हसु अछि कोइली गाउ अछि दुर्गेश गाउ अछि देवेंद्र हसु अछि
एक नंबर लगला ये गीतटा के आसंता काली आमर डीएसएन यूट्यूब चैनल एसके पति यूट्यूब चैनल आमर देसी कलाकार यूट्यूब चैनल सबू यूट्यूब चैनल रे आसंता काली अपलोड हेबा जेते भी दर्शक माने अछन देखी करी लाइक शेयर और सब्सक्राइब करवा के नहीं भूलबे तार संगे संगे आमर ग्राम बादीबाहालर विक्रम लोहार महावीर लोहार नरसिंह लोहार ये 3 जन मिस के 50 रुपया दिए हैं तो उनको भी जय कला बोलने को लिए नहीं छोड़ना है आसुचे आ गया भलरे था समस्ते माया धरर आपनों के नमस्ते है हेलो ତା କଥାକୁ ଧରେ ନେବନି ପ୍ରିୟ हेलो हाँ हेलो ଛାଡ଼ चलो दिव्या समय उच्छर हवा के बसिलानी हेलो चलो जी ऑर्डर मैं तुमको राजा प्रसाद छाड़ी मु चली जी मोरी रास्ता ଚାଲନ୍ତୁ ପ୍ରିୟ ଚାଲ